स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड इवनिंग। काबर कि सामेच के व्लॉग अभी होवत हे संगवारी हो, बहुत बिजी हन अभी थोड़ा से लाइफ में। कैसे बाबू? तो अभी तो शाम हो संगवारी हो, तो ठंडी के समय हे, तो ठंड लगत हे। तो पति देव ह गे हे आगी जलाए बर, वोती मोहल्ला कोती गे हो दे, ओ करा थोड़ा भीड़ टाइप दिखत ना, वही जगह गे हे अभी आगी तपवाए बर, मतलब आगी जलाए बर गे हे। चलो देखथन, चलो चलथन आग वाले जगह में। सुनसान एरिया हे, तेमा वहाँ आगी जलाए बर गे हे। एकर से बड़े बने घर में रहती स्वेटर पहन के, त का आगी जलाए ला। ये देख सकते। बड़े वाले ला ले दीदी, बड़े वाले तापबो। ए जी, वहाँ लकड़ी मन हे जी। अरे नहीं भाई, दूसरा के लकड़ी हरे। बचपना बात अलग है, अभी बात अलग है। हाँ, आइडिया, आइडिया रे वो दीदी है। बाबा, मत जलाओ ला। उतरी, उतरी। नहीं, मत जला। नहीं ना? वहाँ दीदी हमर घर के आते पूरा बाल्टी लाते, गाड़ी वाड़ा कचड़ा निकाल के आते। कैसे बाबू? वो देख, अब लकड़ी की जरूरत ही नहीं है। दीदी तो बाल्टी तको बारबे नहीं। बाल्टी नहीं बारा बहिनी, एक दिन बाल्टी बार भी कलोत लगही। लइका कहाँ टाइम पता नहीं, हमरा लइका पूछते हैं, हम लइका पूरा राजश्री ला। जिसको राजश्री खाना है, सिगरेट पीना है, बीड़ी पीना है, यहाँ हो लब्बू, इधर हूँ। ये खुला है। देख बाबू, तेरा दोस्त। डोर बंद करके आओ, घर पे जाओ। ये डोर बंद करके आना। लाइटर वाले हे ज्यादा धार, कैसे ही लाइटर, कैसे जी? तो दीदी को 1 रुपया एक दिन का खाया है बच्चा। बने पथरा असन ह रखाए रहिस हे, ते कहाँ कहाँ चल दिस सब। वो सब साइड फेंक डरे, छोड़ डरे, ओती फेंक डरे, वो पार। हाँ। डोर बंद करके आना, जा। बाद में भंग भंग ले खुजी लगा। एके बार में खत्म। लकड़ी देही त जलही जी हो। जाओ ना जी, लकड़ी जुगाड़ पानी करा। किधर तक गया था वो? एक तरफा जलत पर। चल बाबू, चलो। चलो। लेन चला ना जी। हैंडल पकड़वा जी, एक ठन हाथ में तहूँ ओकर डब्बल पकड़वा हस। पकड़ ना बेटा इसको। चलो। चलो बाबू। आजा, आजा, आजा। अरे, ये तो खड़े हो गए रे। तो खड़े तो हो जाते जी, हम लइका खड़े नहीं होगा तस नहीं है। खड़े हो गए। आ। ए, दिख, दिख, दिख। लकड़ी की काठी, काठी में। पूरा खड़े हो जाते थे। ये पूरा खड़े हो जाते हैं। ये। आजा बेटा, आजा। वैभव। चलो भैया को दे दो, भैया को। ले नहीं करेंगे, आना जी। ये। देख भाई, कार है पीछे में। ये, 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 ये। मुड़कान जी, मुड़कान। पर खुश भी होत लल्ला हा। नहीं, अइसना ना नहीं चलावय। अच्छा ले देखबो एकर बर। पर एल बड़े होही तबो चला सकथे हा। हाँ? बड़े होही तबो चला सकथे। पर 2.5-3 साल के होही तबे चला पाही। बस घुमा दिए। संगवारी हो, मोला धोना हे अभी फिलहाल कपड़ा, काबर कि कल लाइट गोल रहिस हे तो कपड़ा उपड़ा कुछ नहीं धोआ हे, मोर पूरा कपड़ा मन रखा हे, तो बहुत सारा कपड़ा हो गए जो सब ला मोला धोना हे। सब कपड़ा मन रखे संगवारी हो, इही जगह रख देथों। चलो फटाफट धोथों। बहुत ही ज्यादा खुश भी हूँ, काबर कि आप मन के आशीर्वाद, प्यार, दुलार और सपोर्ट से आज 50K subscribers मोर कंप्लीट हो चुके हैं। तो ते जानत रहिस? सुबह जाने हो। सुबह जाने? देख डरे रहिस मतलब। मोर बधाई तको नहीं दे रहिस। कॉन्ग्रेचुलेशन। कॉन्ग्रेचुलेशन बोलता है। क्या बोलते हैं बाबू? बधाई हो। कॉन्ग्रेचुलेशन। बाबू, आप मम्मा को नहीं बोले, मम्मा को। आज इतना ठंडी लगत हे, इतना ठंडी लगत हे। हाँ। पर आवाज भी चेंज लगत ना। हाँ। गला बैठ गए। काबर? नहीं पता, लेकिन ये वाले आवाज ज्यादा अच्छा लगत ना। ऐसे है ना। नहीं तो संगवारी हो। सर्दी वर्दी होती ना, तो आवाज अच्छा ही लगता है। संगवारी हो, सर्दी के कारण गला में पूरा बैठ गया है। और अभी तक कंघी नहीं कर, इतना ज्यादा ठंडी लगत हे करके मैं धूपेच में हूँ जब से सुबह से उठे तब से। विक्स 500 खाओ पापा। कैसे? ठीक है, सब्सक्राइबर्स हो गए तो कैसे लगी? संगवारी मन ला अगर कुछ बोलना चाहत हो? मोला पार्टी चाहिए, कुछ नहीं। का चीज? का चीज? 50K होय ना, 50K। 50K होय तो मोर होय ना भाई। तोर होय ना, त ते मोला पार्टी देवे ना भाई। तोर होय त। ढंग से संगवारी हो, बधाई तोर नहीं होय, ऐसे भी तोर नहीं होय, यूट्यूब के होय, है ना? हाँ, तो वो संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हो? संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, काबर कि ओकरे मया दुलार और प्यार से ये लेवल तक पहुँच पा है मोर भाई हा। और आगे भी पहुँचा के कोशिश करूँ संगवारी हो बहुत जल्दी। एक सपना है कि ना सिल्वर बटन ला हाथ में धरतों रीना देवांगन वाले करके। एक सपना, तो एक सपना ला जल्दी से पूरा कर देवो। और बस यही बोलना चाहता हूँ संगवारी मन से। सिल्वर प्ले बटन ला दे कर बर। हाँ, तो गोल्डन भी ला दो, ज्यादा अच्छा है। पर पहली सिल्वर है आई, तेकर बाद अब एकदम अचानक डायमंड भी दे दो तब हो। अब तब तो सोना में सुहागा बोलते नहीं, तसने हो गए। खैर, जैसे भी है, आप मतलब एकदम ज्यादा ऊपर कोई नहीं, वो मतलब कि ऊपर तक नहीं चढ़ना चाहिए, दनाक ले गिरे बिड़ा रथे। वो चीज नहीं, आराम से एकदम आराम से चढ़ो, पर मजबूती से चढ़ो। हाँ, बस उसने मुंह के बाल छीन ले। अरे दादा रे। तो संगवारी हो, मोरो तरफ से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है, काबर कि अगर आप मन ह सपोर्ट नहीं करते तो अभी तक मोर 50K subscribers complete अभी थोड़ा वीडियो में भी देरी हो गई, इसमें बहुत पहले के हो सकत हो सकतीस, हाँ, सही बोले। काहे, मतलब, महीना में कम से कम ना 15 ठन बस वीडियो डालत होही, 15 भी नहीं डालत होही मोर ख्याल से। अभी 15 में भी और कोई कंटेंट नहीं, कोई असनेच। हाँ, ऐसे ही डालत है, काबर कि समझ सकते हो आप मन, काबर ऐसे हुआ तेला, है ना? कैसे जी? तो बहुत बहुत धन्यवाद है एक बार दिल से। आप कुछ कहना चाहते हैं वैभव? वैभव, वैभव, वैभव। बस अतने बोल रहे, बोल रहे। हाँ? ना रे बाप रे। देखिए, ये है बोला। संगवारी हो, आप मन ला समझ आत हो ये का बोलत हे, का का बोलिस पता है? धन्यवाद 50K के लिए बोलत हे। त आप मन कमेंट करके बता दो, ये का बोलिस, मोला समझ नहीं आवत हे। खैर, पापा मम्मी मन ला समझ आथे, इसे बोलथे ना, कोई समझ आए चाहे मत। बता देना का बोलिस मोर बच्चा। अबे कैमरा मांगथे जी, मोबाइल ला मांगथे। तो संगवारी हो, दिल से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बड़े आप मन खुशखबरी दे हो मोला, मतलब 50K होए के। मैं कल रात में ना मैं इंतजार करत रहे हूँ, कब होई, कब होई। रात के 11 बज गे रहिसे, तब बोले 50K नहीं होए रहिसे। और जब मॉर्निंग में देखे तब मोर 50K subscribers complete हो रहिसे, बहुत खुशी मिलिसे। काहे बहुत दिन से मोर इंतजार रहिसे 50K, तो एकदम से देखबे तो खुशी लगथे ना, बहुत खुश हों मैं ना। और मैं मतलब कब के हो जी करके मैं यही लगे रहे हूँ, 50K जल्दी से हो जी करके, पर नहीं हो पाइसे। पर कोई बात नहीं, देरी से होए पर होइस तो है, है ना। कल ये धन्यवाद। अब बस आप मन से कामना करत हूँ कि अउ 50K मतलब कि 1 लाख तक, सिल्वर प्ले बटन तक जल्दी से आप मन बस पहुँचा दो, इसने मया दुलार सपोर्ट ला अपन बनाए रखू, है ना। तो ये वीडियो बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद रहिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा सब्सक्राइब कर लो संगवारी हो। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।